भगवान के नाम चलत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, आजकल हमन दूसरे के पीछे जाके अपन जीवन ल बिगाड़त हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली माता मन देख के बता दे, उंकर घर के या का बहिनावा मन से ते, है नी, टूरी है धुन टूरा, टूरी टूरी हो हे कथे, एको झन तो बाबू दे देतिस कहे, ये दारी अही रे, देखबे कहाय। त ते कइसे जान, हम देखेन दुख ही, ते का जानबे कही। कइसे? त गर्भवती रहय, त टूरा कते होय, जे माता के पेट ह ढुढुक ले हो जाय, अइसे गर्भवती, अइसे ढुढुक ले रथे, ते ह टूरा पैदा करथे, कहे डोकरी मन। हमर गांव भई, अब इहां नी होत होही, तेला हमन का जान। है नी? अउ त लड़की कदा पैदा करथे, जे माता के गर्भवती रही, अउ कमर जादा चाकर होगे, त वो लड़की पैदा करथे। ये लक्षण हे। पहिली डोकरी मन बताय हे, तहू मन अब अनुभव करहू, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे अइसे अनुभवी पहिली के मन देख के बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माता गर्भ बढ़े लगे, 7 महीना गर्भवती, अउ 7 महीना होय त पहिली सधोरी के नियम है नी। हाँ, चल ना तोरो बेटी सधोरी खवाय ल नी जाबे कहे। अइसे सधोरी खवाय ल जाथे ते मन खवाथे ओला, अपने मन बोथथे। ओला सुहाय नहीं, काला खाही वो। गर्भवती रहिथे, बस्साथे, भुंजवा उंजवा। ओ कथे, कइसे डॉक्टर बलावों? कथे, नी खान दाई, बस्साथे ते। काजू किशमिश खाबे? हाँ, हाँ। सेव नानो? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। छुही, अमली छुही, अम्मट अम्मट सुहाथे। कइसे? हव, आपके मन ह केरा ल बोथे। ओकरे सेती लइका मन गेदगेदहा हो जात हे। पहिली गर्भवती रहते माता मन संयम नियम से रहय गा। हाँ, एक थारी निकाले खाय बर, ओकर सास ह गारी दे, जादा झन बो जतरा। लइका ह लदा जही, तोर का जही का। नी खाय गा, धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। ते एको कांवरा नी खाते या, कथे पसिया ल पीथों कहाय। पहिली कुनकुना पसिया ल निकाले, अउ नून डारे अउ पिए, तोर साहतुल पियत हस, ओ केवरी लइका सही ही, पेट भीतरी में हे ते ह, त ओला जरे गा, अउ जरे त एती तेती घुचे लइका ह। हे भगवान, जरत हे भगवान कहे, तेला दाई मन कथे, "अई खेलत हे या खेलत, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहां खेल मैदान हे।" ओला जरत हे, तेला दाई मन कथे, "खेलत हे" कथे, अउ नी खेले तहू मन गोठियाथे कई झन। 3-4 दिन होगे दीदी नी खेलत हे या कथे, पसिया ल पी, अभी खेलही, ये दवाई चला नी जाना तब काला खेलही। अब आजकल के बहू मन नी सहे ददा उसने ला, एक थारी भात हे रे खाय बर, ओला झन खा कबे नी, थारी सुद्धा फेंक दिही वो। हमन इहां मरे बर आए हन कहे। कइसे? आधा रात के घर वाला ही तेला कहे, "केरा नानबे, तोर दई के सेती मरत हन दई" कहे। वहू 2 दर्जन केरा ल नानही, अउ कतका जुआन खाही तेल घर भर के फोकला ल नी जानत ते। अउ 2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही वो। साल भर में छट्ठी करथे। हाँ, कई जगह हमन जाथन ते लइका ल देथे, "ए दे बाबा, ए लइका के छट्ठी।" अउ मुड़ी ल बने धर जमे नहीं हे। कतका दिन होगे? साल भर। काबर केरा ल खाय दुखही? लइका गेदगेदहा होगे। पसिया ल पिए हे तेल सियान मन ल देख, है नी, 70 साल, 80 साल के डोकरा मन अभी कमही तेल जवान मन नी कमाय जी, अउ ठोस घाम में निकाल दे। मानथस? अब के मन हा केरा ल खात हे। घाम में केरा ल फेंक देन, गेलगेला जाथे नहीं, तइसने टूरा मन घलो गेलगेला जात हे। हाँ, धूप हे कथे, त धूप नहीं कमाबे, कइसे छइहां छइहां मिली तोला? कइसे? अरे अब महीना बना हे, 4-4 महीना के भगवान हा, ते प्रकृति ले शरीर, हाँ, सहे तबे स्वस्थ रही। 4 महीना घाम हे तहू ल सहन, है नी? हाँ, बरसात हे तहू ल सहन, ठंडा हे तहू ल सहन, तब तो शरीर काम करही। कइसे? रंग रंग के बीमारी आथे, कारण का हे? विपरीत चलत हन हमन। गर्मी, 4 महीना गर्मी नी जानन, एसी चलत हे, हा, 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 गर्मी हे कहे। 4 महीना के बरसात ल नी जाने कई झन, पाँव नी फीजे ओकर। हाँ, पानी गिरा, चल अंदर चल। आजकल के लइका मन ल उसने बना डारत हन हमन। भले पढ़े लिखे हैं, लेकिन हाँ, प्रकृति से हमन खिलवाड़ करत हन। पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे। वो प्रकृति ले ज्यादा हुसियार हस कते हे, ओला सहना त पड़ही का? सबो के लइका हुसियार बन गे त सबो नौकरिया बन जही, वो छइहां में रही तेकर गारंटी का? कोनो ला किसानी करे लागही, अउ किसान हे तब तो दुनिया चलत हे। 1 रुपया के चाउर कहाँ लात हे? वो नौकरी करत ते मन कमाथे कथे? धुन धान लुए ल जाथे ओमन, वो तो हंसिया ल धरे नी जाने वो। कइसे? भाई त किसानेच के बेटा हत नौकरी करत हस, किसानेच के बेटा हत कलेक्टर बनत हस, कइसे? अउ किसानी करत हे तब दुनिया चलत हे, उही चाउर ल तहू खाबे, धुन नौकरी करत हस, हीरा मोती ल खात हस। वो लइका ल हर चीज में ट्रेन राख तब तो, कइसे? बड़े बड़े मन फेल खा जात हे, कलेक्टर बन गे, खानगी निकल गे ते खतम। त मेड़ ल छोले जाबे नी। खेत हे त कइसे करबे? ते नहीं दूसरा घर बन नहीं जाबे। त ओला पहिली ल कर ले ले। हर स्थिति, भगवान के असन के स्थिति एक बरोबर नहीं रहिसे, त तोर ह बरोबर रही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे राम असन बनवास भोगे लागे 14 बरस, हमर रात दिन कथा सुनथन, काला सुनथन कथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। भगवान जे दुनिया के मालिक हे, अखंड ब्रह्मांड के नायक हे, तेला 14 बरस ले जंगल में करू कांदा खाए लाग गे, त हमन कइसे हीरा मोती खात रबो का? हमन ला समय लग सकथे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कइसे सुकुरदुम हो जात हो? अब सोच ना रे भाई, कथा चलत तेला सोच। उद्देश्य शादी हो कइसे सीता जी, अब वचन दे रिसे दशरथ हा जनक ला, पलक के छइहां म राखों महाराज बहू ला। पलक के छइहां म का रथे? पुतरी। आँखी, आँखी ल कतका सुरक्षा से रखे ना हमन, कहीं धूप लगही त चश्मा लगा देथन, हवा करे रही टप ले मुंदा जथे, आँखी मुंदा रहे, धुर्रा उर्रा खुसर जही। पलक के छइहां म राखूं के रिस सीता ला, कोन ह? दशरथ। है नी, कहीं काम काज नहीं जाने महाराज। त दशरथ अउ का किहिस जनक ला, एला दिया के बाती ल बदल दे कहिके नहीं कहों केहे रिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला दिया के बाती ल बदल दे। ए बहू, ये दिया के बाती ल बदल अउ दूसरा बार कहिके नहीं तियारों महाराज, अइसने राखूं एला कहिके बचन दे रिस दशरथ। कइसे? अउ वही तब का होगे, तिरिया चरित्र के सेती 14 बरस बनवास दे राम ला। कइसे? अब पति ल बनवास होथे, नारी के जीवन सुखी रही? कइसे? शरम में मर गे दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वचन देना अलग बात हे, ओला पूरा करना। कइसे? एक तो वचन दिस कैकई ला, अब एक वचन दिस समधी ला, है नी? एला पलक के छइहां म राखूं महाराज, है नी? पुतरी जइसे आँखी के पुतरी रथे, तइसने सुरक्षा करहूं। देख, अब दिया के बाती ल बदल दे नी कहां, अतका सुख से राखूं अयोध्या में ला। अउ का कहत हे, 14 बरस बनवास जाओ, त उही पलक के छइहां म रखई हे। कइसे? ते 14 बरस बर ओला सजा देथा, नानमुन बात हे। तब बचन में मर गे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी रघुकुल रीति, रघुकुल रीति सदा चली आई। सदा चली आई। प्राण जाए, प्राण जाए पर, अरे बचन न जाई। बचन न जाई। प्राण जाए पर, प्राण न जाए पर, बचन न जाई। बचन न जाई। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे कि कैकई ल वचन दीस, तेला पूरा करे बर 14 बरस बनवास दे दीस। तब सीता कथे, मालिक, ते नहीं हे त ये अयोध्या मोर का काम के? है नी, नारी जीवन हे पति चरण सेवा करना, त महूं जाहूं जंगल में, वन में। हाँ, दशरथ कथे, सीता, ते मत जा बेटी। हाँ, मैं वचन दे हूं तोर पिता ला, पलक के छइहां म राखूं कहिके। कइसे? अब ते चल देबे त कइसे बनही? कहे लगे, पिताजी, नारी के जीवन ह पति के चरण कमल में जुड़े हे। कइसे? अब मोर धर्म हे पति के दुख अउ सुख में साथ देना। सात जनम के कसम खाए हंव मेंहा। अब पति जंगल में हे, अब मैं राजमहल में सुख भोगूं, अइसन नहीं हो सके। प्रणाम करिस अउ सीता निकलिस नी, उही करा कान खाए सही लागिस। कोन ला? दशरथ ला। समधी अही त का कहूं ओला? कइसे? नारी ल मोला बोर दिस, अउ एती, हाँ, बचन दे हों ते बोर दिस, प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये बात हे दादा जनक के, हाँ, सामने में खड़े होए बर मोला शरम होगे, का जी करहूं कहिके प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो ल बचन देथस तेल सही बचन दे दादा, वो पूरा करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन मोह म फंस गेन, अब जइसे नहीं तइसे बोल देन, समय आही तहन मैं कहाँ केहे हंव यार, नहीं बोले भैया, ये अइसे हे आजकल। अउ दशरथ बचन बर प्राण ला दे दिस वो। तब इतिहास में नाम अमर हो हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बढ़े लगे 7 महीना, 8 महीना, 9 अउ 10, अउ 10 महीना म ही कहीं कहाथे, कहाँ के बबा, 11 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "ई में त महाराजिन के ही कहात रहिस या, अउ कइसे नहीं आ?" कथे, "एको महीना भुला गिस होही, वह नहीं जाने," कहाथे। 12 महीना, साल भर, 1 साल कोन कहे, 2 साल, 3 साल, 4 साल, 5 साल, अइसने कतेक गर्भवती रथे। गांव प्रचार हो गे, गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो तइसे लागथे, वो पलटही तहन मरही कहाथे। कइसे? 55 साल ले कतेक गर्भवती रथे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी माता व्यास नारायण कथे, गर्भवती कहाथों, ये त कोन जनी काय ददा, कइसे वो पेट बाढ़ते जात हे? कइसे? 5 महीना, 5 साल के गर्भवती, 5 साल के लइका पेट में रही तो महतारी रेंगे बुले ल सकही? कइसे? 10 महीना के रथे ते गिल गल हो जाथे ते। कइसे? हाँ? पहिली के माता मन ठोस रहिन हे, अब के मन गए। 12 लइका, 13 लइका के महतारी, न टानिक जाने, सूजी जाने, वो आज ले बासी खाथे। आज ले बासी खाथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब के मन सब गरम गरम खा के उसना गे हन। एक झन ले दू झन होथे तहन, हम नी सकन दई, बंद करवाबो, कथे, हव, करवा। जांगरे नहीं हे, लीडिंग लाडांग हे, त कइसे कर देते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली के मन नौ लइका, 10 लइका के महतारी, अउ बासी खा के हम देखेन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने बेटा उनकर मन के गा, हव, हमर हरदी में गोठ ठाकुर, हव, रामकिशन कथे, हव, लीला म रावण के पाठ करथे, हमन उंकरे मन सन सब पाठ करन, हे नी? हव, उकर मितान हे, गोवर्धन शरण महाराज मन के मितान परिवार हे। हव दे, वो भौजी बइठे, ओकर बड़े दई हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हव। उंकरे मितान हा परिवार, गोठ ठाकुर, धुरू परिवार हे, हे नी? चार पांच भाई, अउ वो बेटा मन के झलोक चूंदी पाक गे हे ना। अउ डोकरी डोकरा हो गे हे। अउ वो कुर्रू भांठा के डोकरा ते इहां आए हे। अउ वो डोकरी ओकर दई के जमीन हे। अउ पांच छह झन बहू, एक झन बैंक में नौकरी हे, हे नी? एक झन कपड़ा दुकान धरे हे, एक झन हा बइगा हे गांव के, एक झन हा टेलर हे। अइसे अइसे उनकर काम, बिजनेस सब। लोग लइका मन नाती नतरा के, अउ नाती नतरा आगे। ते बहू बेटा मन ला निकाल दे, डोकरी हम देखे हन। चलो मोर घर से निकलो। मोला अइसे अइसे बोलथो कहाय। सब निकलो। सब झन ला निकाल दे गा, हम देखे हन। अउ सब झन निकल जा। घर भर के ओतका बड़ चूंदी पाक गे हे, डोकरा होत हे, ते उम्मर के बेटा मन ला निकाले हो। चलो निकलो। ओकर नाती नतरा आगे ते सब ला धर के, चलो निकलो रे, दई कहाथे निकले रे, ओकरे घरे रे कहा। अउ सब झन निकल जाय दुवार में, हे नी? अउ रोय डोकरी गा, हाँ, तुमन मोला इसने दुख दू, मोर चीज ला खात हो, अतका कन मोर बेटा हो, नाती नतरा हे, नाती बहू हे, अब मोला इसने बोलू, चलो निकलो। सब झन ला निकाल दे गा, सब घर भर के नान मुन चरक सब निकल जाय। अउ ओकर बेटा मन खड़े हो जाय अउ डोकरी बइठे रहय, चलो निकलो, कोई जरूरत नहीं मोर घर में रहे के। डोकरा ल तक निकाल दे, कही नी? हव, देखनी पड़ जाय का होथे कहि के, तहन कहाय गा ओकर बेटा मन, त ये घर में हमन नी रहन दई, हे नी? सब नाती नतरा तोर अब भीख मांगबो, अब ते त इहां रबे, हमन कहां रबो, कहाय नी? तहां डोकरी रो डारे, उसने चलो खुश रहो कहाय। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कनिम निकाल दे, एक कनिम खुसेर दे, धन ओकर बेटा बहू गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महतारी पानी रखे, हाँ, ता कीर्तन ले तिल जान नहीं, त एक गिलास दूध दे डोकरी, तोर बर लानत हों बेटा कही, अउ जान बड़े दाई कहान त पाँव परन गा, अउ पाँव परन तहन रो डारे उद्दे, अब्बड़ दिन में देखे हों बेटा कहाय उद्दे, अउ उठत ले आंसू ल फेर सट ले खुसेर डारे हो। हे नी, अतका तरीका होला। भागवती कहाय ओला? हाँ। दीदी, दीदी कहां? हे नी? हाँ। अब एक गिलास दूध धर के आय मोर बर वो। अब्बड़ दिन में देखे हों बेटा, ये ले पी, अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो बेटा मन आज, हे नी, नहीं हे, बीत गे ओकर बेटा मन, बड़े बेटा, मंझला, एक झन छोटे, तीन झन बांचे, हे नी? अउ डोकरी डोकरा झलोक बीत गे। अइसे ममता भई, अउ अइसे वो बेटा मन जे अपन माता पिता के सम्मान करे। आजकल उसने करही, चल निकलो कही नी, ते निकल डोकरी। जांगर ह नी चलत, हमन पोसबो, हमन ल निकल कथस, अइसे कही। लेकिन देखो, जइसे राम हा 14 बरस बर सीता जी चल दी, तइसने वो पुत्र मन निकले गा, जो काल पुत्र हे जी, उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया।